শ্যামল পরিবর তার মুখ দিশে স্বভাব শ্যামল পরিবর আমার কথা দেখো जुड़ी दे हैंडसम के हैंडसम है आओ हैंडसम के हैंडसम है सुनो ना चार बार बाहरी देखो तो नहीं नाचो
नाती को और पोके भी रखना हम पुआ बहुत देखो तो नहीं नाचो नाच ले ये चलो जाके समझे आ जाने हो क्या नाचो नहीं अब समझा के समझी के लिए जाऊंगा ए चार बाबा के खाली हाथ नहीं आसो रे बा खाली हाथ नहीं आता जे वो हो यानी 500 धरी के आसो हां ए चार बाबा के एक्चुअली भाई जुड़ी साजी से थोड़ा हैंडसम देखा हैंडसम देखा और दादा लाइक उड़े किधर गए मैं हां तो किधर गए मैं देखो नहीं नहीं संबलपुरी हे दीदा सारा छले बीजीवरा अरे देखो मौसी सोच बोजी परिवाला एकरा रे पिया हेरा एकरा हेरा रे पिया कारा हेरा तमन्ना मोलो के शर्मा का बोल छे बैग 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 बोले शिवर साथ सुरवाला पूरा हीरो था पूरा एक्चुअली बैग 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 बैग
আছে আজ্ঞা তোর মামু আর মাই আর বড়মা কোকা কাকি বাবা কুড়ি ডাকবি খালি হাতে নিয়ে আসো যে আউ তো 500 হজারে ধরি কিনে আসে প্লাস বাবরে আসে চলো আসে শিস কপাল দিটা সারা দিটা বহুত চলে জি 10 টাকা দেবা কিনে জানো 10 টাকা এই অথইটা ভ্যান ভুটালে আসো 500 হাজারে কথা আছে ভুটালে নাই বলে হ্যাঁ ভুটালে নাই বলে এই তুমি তো নমস্তে গো চুয়ার বলবো কেন চাষো চুয়ার কাকি কেন চাষো আর বংশ দেবাও রস এসা গানি তিবা টাকা 1500 সাগারি তিবা টাকা 1500 আর বংশ দেবাও রস যেন মা মানে সজা গেছ আর সজা দিবে जिंदगी दोबारा जीवन में आसे हरे ना आसे यार आसो ना आसो आसो ना तुम्हें भी आसो तुम्हें पहले आसो आसो अगली बोली जानो आसो ना आसो पूछो आसो ना इनके आसो आसो बमा आसो सर के लिए আজি হচ্ছে কালকে নেই রহে মোর বড়মাকে ইউটিউবে ছাড়বা রসরকে দিব Chuan Boma, Boma Ida, Musula the Butema,
Sila mo naman ida. Aso na. Charma aso ko. আমি চার মাসে আসতে পারবো না। নাই নাই. Ano হয়ে বললে তোমার আমার বক্তব্য বন্ধ করবো। টাকার রূপা কিছু নেই আসো নাই আমার মা বিকিবে না। प्रभाती सुन और हम लोग देने साहिल पुत्र आज पुत्र नाम है साहिल से लंकेश्वर और मृत्यु उभयंकर दाम्पत्य जीवन सुखमय हो बोल आनंद पाठ साठ बुद्धि विद्या प्रथम स्थान अधिकार करते बोल आनंद ग्राम देवती ग्राम देवती सब छत्र छाया कड़े रखते बोल आनंद जबकि माँ मैंने उपस्थित अच्छा समस्त लाख कांच गोत्र हो बोल आनंद जलापथर पुष्प वृष्टि बोल आनंद 2001 देखी छागिनी बोलो आनंद झगड़ा মতের গুলো ছাড় করে আমি বড় পানি আরে আমার পছা করুন কাকে লুচো মানুষ দস্তা কম করে দিও जो पैसा पाए मां पे हाथ जय मां सुरेश्वरी की जय मां वासन देवी की जय मां वासन देवी की সেটা দুটিকে দিয়ে আইয়ে जय मां वासन देवी की